उर्दू लफ्ज तो गया। बच्चे ही देखने में हसीन बावफा नहीं, इन फूलों में है रंग मगर बू जरा थी। होना था मुझको उसके गर्म का उम्मीदवार, ये भी कसूर की कोई खता नहीं। अच्छा न मिले या कोई बन न जाए, बंदा नवाजा किसी की खुदा नहीं। नासिर खाना बात तो शेर से वो नाज में तेरे सितम वजोर है बिना, वो कौन सी अदा है जिसमें जवान है। साजी है एक मोर, जवानी है जोश पर, वाहिस बता दे आज जायज है आज। हमने बना दिया इन्हें, ये बन गए खुदा। हमने बना दिया इन्हें, ये बन गए खुदा। अपना ही कसूर, खुदा की खता नहीं। नासिर खाना बात तो शेर से बम्बई करें था तुरतल दौड़ दे रहे जो तां खंडार पड़ी है गद्या थी से हाँ मुझे माइसन के नमस्ता जो काफले में उनके कदर नहीं तो नाज की बारी इश्क हमारे पास गलियां इश्क हमारे पास हमारे पास गलियां इश्क हमारे पास हमारे पास गलियां इश्क हमारे पास इश्क हमारे पास गलियां इश्क हमारे पास इश्क हमारे पास गलियां इश्क हमारे पास। धूमधाम सां शादी हर दुश्मननि जूं वायूं बताल करे चयूं थी असली ठठ थी आहे ॿियो वरी छा एॾी शादी। बाजी मीर साहब तमामु मिठा माण्हू आहिनि, हिन जा दुश्मन किथां थींदा। खैर खैरपुर में सभु ख़ैर आहे ऐं इकबाल जा त ठठ ई ठठ आहिनि। इकबाल जा भी ठठ ही ठठ आहिनि। खैर
अच्छा तो खैर फिरोज मियाँ तुंजा भी लगा पिया कीअं? बाजी एॾो जज़्बाती न थी, अञा त ख़बर ई न आहे त अॻिते छा थींदो, पर हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में ज़रूरु रखिजो त हाणे पंहिंजा मुखालिफ़ बि वधंदा। घणेई कुझु सोचियो आहे, तकड़े अञा त मीर साहब हयात आहे ऐं हूअं बि बरंदड़ बाहि में जे लोह बि विझबो आहे त पाणी थी वेंदो आहे। हे पाण खे त करणी इंतिहा आहे। बाजी मुंहिंजो ख़्यालु आहे त हिकु दफ़ो ॿीहर तव्हां निकिरी हलिजे। हा हथ ना कर। तुंहिंजे रगुन में बि उहो ई रत डोड़ी रहियो आहे जेको मुंहिंजे रगुन में डोड़ी रहियो आहे। आख़िर आहिनि मुंहिंजो तूं सॻो भाउ। मां जेको सोचे रहियो आहियां सो तूं बि सोचे रहियो आहीं। रमेश साहब मुझे चवण ते मुंहिंजे माइटनि खे माफ़ करे छॾींदो। ख़बर न थी सके तो माफ़ करे छॾे। ॾाढा उदास थिया। मुझे कॾहिं बारी तव्हां खां का शोध थिए त छो हुनखे माफ़ करे। असीं हाणे थकिजी पिया आहियूं। असां खां हाणे कुझु बि बर्दाश्त न सरकार समझा थे बाली जेके ॾिनी हुजे हा त नाज़ खे पन्ना वठण लाइ बि हथ वञो। बाली असांजी हुजे हा। सरकार की आबादी तव्हांजी आहे। हीअ आबादी छा करे? हिनजो मन त न थी वियो। हिकॾे हीअ बाली आहे त सम्झो रुॻो जहिड़ी आहे। चाहिण न चाहिण जे तलबगार आहे पर ख़बर न आहे छा थी तलब। काश असांजी बाली इहो सम्झी सघे त इहा तलब आहे। जेको चाहियो वो तव्हांखे कीअं ख़बर पई? बाली असीं हुनजे दिलि